اور تھوڑا سا ریویو، زیادہ نہیں، جو نہیں آئے تھے صرف ان کے لیے، کیونکہ ہمارا جو ٹاپک ہے یہ علم المسیح ہے. یہ سیکنڈ ٹاپک ہے اس کتاب میں، یہ کرسٹالوجی کا، اور اس میں علم المسیح میں ہم نے دیکھا ابھی تک کہ تو یسوع مسیح تثلیث کا دوسرا اقنوم، علم المسیح، کرسٹالوجی، اس کے ناموں پر پہلے ہم نے غور کیا کہ اس کا نام یسوع بتاتا ہے کہ وہ اپنی ڈیوٹی یا ڈیٹی کے اندر ٹرینیٹی کا دوسرا اقنوم ہے. پھر مسیح کے نام کا مطلب ہمیں کیا بتاتا ہے؟ یسوع مسیح کے لیے جو نام استعمال ہوئے، ابن خدا کا ٹائٹل کیا بتاتا ہے؟ پھر ابن آدم کس سینس میں استعمال ہوا کہ اس کو، اور کہاں اس کو ابن آدم کہا گیا. پھر ہم نے دیکھا کہ یسوع مسیح کے بارے میں جو پروفیسیز ہے ان میں اس کی پیدائش، اور یہ پھر سارا آگے آپ گھر میں کتاب پر پڑھ لیں، اور پیدائش، یسوع مسیح کی پیدائش، اور پھر پیدائش کی پلیس کہ بیت الحم میں اس کا پیدا ہونا، پھر اس کی پیدائش کا سال. اور ایسا کبھی بھی نہیں، کسی کے بارے میں بھی نہیں ہوا کہ ایکیوریٹ پتا ہو کہ یسوع مسیح نے پیدا کب ہونا ہے اور کہاں ہونا ہے، بیت الحم میں پیدا ہونا ہے اور کب ہونا ہے. اور یہ دانیل کے 70 ہفتوں کی پیشین گوئی کو جب ہم کھولتے ہیں تو ہمیں پتہ چلتا ہے کہ کس ہفتے میں منسوخ فرمان ہوا قتل کیا جائے گا، اور جو اس کا سن ہے جس میں یسوع مسیح صلیب پر جو ہے انہوں نے جان دی، تو اس سن سے پیچھے پھر ہمیں پتہ چلتا ہے کہ یہ پیدائش کا کیلنڈر کیا بتاتا ہے. پھر اس کی پیدائش کماری سے ہوگی، یہ 730 سال پہلے یہ سایہ نے بتا دیا. پھر اس کی خدمت، اس کے بارے میں جو نبوتیں ہیں، اس کا مشن، اور پھر نبوتوں کی تکمیل، اور یہ پورا یہ ڈائیگرام بھی اس کتاب کے اندر بنا ہوا ہے. یسوع مسیح کی پیدائش سے لے کر اس کی موت، اس کے جی اٹھنے تک کی ساری نبوتیں ہمیں ملتی ہیں. تو آج ہم یسوع کے جی اٹھنے سے شروع کریں گے، اور اس کے صعود آسمان پر جانے کے حوالے سے رفع سماوی یا صعود المسیح، یسوع مسیح کا آسمان پر صعود کرنا، یا معراج المسیح، جو کہ اتھینٹسٹی ہے، اسکرپچرل اتھینٹسٹی ہمیں ملتی ہے کہ یسوع مسیح کا معراج ہوا. یسوع مسیح کا معراج روایات میں نہیں ہوا، ریئلٹی بیس، اسکرپچرل جو ریئلٹیز ہیں، اور اس میں لکھا ہے کہ یہ 2 4 5 10 12 120 بھی نہیں، 500 لوگوں نے اس کی شہادت دی. وہ لوگ جو پولس رسول کے کرنتھس کو خط لکھنے کے وقت میں موجود تھے. تو یہ 2 4 دنوں کی بھی بات نہیں ہے کہ after the resurrection for whole the 40 days he appeared himself to the disciples and the other people. یسوع مسیح مختلف مقامات پر، مختلف لوگوں پر، مختلف اوقات میں ظاہر ہو. یعنی پاؤں پھٹنے کے وقت سے لے کر from the very early، یعنی dawn، at the time of dawn سے لے کر یسوع مسیح جب اموس کی راہ پر جا رہے 2 شاگرد تھے تو شام ہونے کو تھی، یعنی from dawn to dusk کے ٹائم پر یسوع مسیح شاگردوں پر اور دیگر لوگوں پر ظاہر ہوا. تو یہ کوئی اولی لکی چھپی گل نہیں. صفحہ نمبر 138، مسیح کے جی اٹھنے اور صعود فرمانے کے بارے میں پیشین گوئیاں. اچھا، پیشین گوئیاں یا پیش گوئیاں؟ پیشن گوئیاں نہیں. مسیح کے جی اٹھنے کے بارے میں پیشین گوئیاں کیا ہے؟ جی سب سے پہلے ہمیں یہاں پر جو ریفرنس ملتا ہے یہ 16ویں زبور کا ہے
کہ وہاں پر لکھا ہے کہ تو میری جان کو پاتال میں رہنے دے گا؟ نہ رہنے دے گا. میں اپنے چرچ میں کہتا ہوں کہ نہ دوسرا پانی ہے، نہ نہیں میں پانی. اور آگے کیا لکھا؟ اپنے مقدس کو سڑنے دوں گا؟ نہ سڑنے دوں گا. تو یہ بات داؤد کی نبوت اگر داؤد کے حوالے سے دیکھی جائے تو داؤد پر صادق نہیں آتی، کیونکہ اس کی تفسیر پھر پطرس نے اپنے پہلے واعظ میں اعمال کی کتاب کے 2 باب کی 29ویں آیت میں اسی 16 باب کی 10ویں آیت کی تفسیر کی. زبور 16 باب کی 10ویں آیت کی تفسیر پطرس نے کی اعمال 2 باب کی 29ویں آیت میں، اور اس نے کہا یہ بات کہ داؤد تو مغوا بھی اور دفن بھی ہوا اور اس کی قبر تو آج تک ہمارے درمیان میں موجود ہے. سو پھر نبی کس کے حق میں کہتا ہے کہ وہ اس کی جان کو پاتال میں نہیں چھوڑے گا اور اس کے مقدس کو سڑنے نہیں دے گا؟ To whom about is this the prophecy؟ تو کون ہے جس پر یہ صادق آتی ہے؟ تو پطرس نے کہا کہ، اور یہ جب عید پینتیکوست پر اس نے یہ پہلا سرمن دیا تھا اور اس نے یہ مہر لگائی کہ یہ نبوت یسوع مسیح کے جی اٹھنے کی بابت تھی، اس کی گواہی تھی. اس لیے اعمال 2 باب کی 30ویں سے 31ویں آیت، پس نبی ہو کر اور یہ جان کر کہ خدا نے مجھ سے قسم کھائی ہے کہ تیری نسل سے ایک شخص کو تیرے تخت پر بٹھاؤں گا، اس نے پیشین گوئی کے طور پر مسیح کے جی اٹھنے کا ذکر کیا کہ وہ عالم ارواح میں بھی نہیں چھوڑا جائے گا اور اس کے جسم کی نوبت بھی سڑنے تک نہیں پہنچے گی. سو یہ نبوت 1000 سال پہلے، یسوع مسیح سے 1000 سال پہلے، 1 2 4 10 100 سال بھی کی بات بھی نہیں ہے، بلکہ 10 دہائیوں کی بات، سینچریز کی بات ہے. 100 یعنی کہ 10 مرتبہ 100 سالوں کی بات ہے. یہ کسی ایک سینچری کی بات نہیں ہے، for all the 10 centuries کی بات ہے کہ یسوع مسیح کے بارے میں یہ بات کی. اتنی بڑی گواہوں کے ہمیں بادل نے، ایک بڑے بادل نے گھیر رکھا ہے. اب یہ ہمارے پاس جو بادل ہے نا، یہ ہاتھ کے برابر چھوٹا سا ٹکڑا نہیں ہے. یہ بادل ہاتھ کے برابر چھوٹا سا ٹکڑا نہیں ہے. ہمیں جس بادل نے گھیر رکھا ہے انہیں پورے دے پورے آسمان کے اوپر بادل چھایا ہے. یسوع مسیح کے بارے میں جو نبوتیں ہیں، ایک کوئی ٹانیاں تے نکیاں نکیاں ہاتھ دے برابر نہیں، بلکہ پورے دا پورا آسمان ہی پڑیا ہے. تو لوکا 24ویں باب کی 5ویں 6 آیت میں فرشتہ نمودار ہوتا ہے جب یہ عورتیں، مریم مگدلینی اور چند عورتیں، تو وہ آپس میں یہ گفتگو کرتی جا رہی تھی کہ پتھر کو کون لڑکائے گا. تو جب وہاں پر پہنچی تو لڑکا ہوا پتھر پایا تو کیا ہوا، ایک فرشتہ ان پر ظاہر ہوا. اور بڑی یہ فیمس سٹیٹمنٹ ہے کہ ہم ہمیشہ جو ہے اس کو کرتے ہیں ایسٹر پر، کہ وہ زندہ کو مردوں میں کیوں ڈھونڈتی ہو، وہ یہاں نہیں ہے، وہ جی اٹھا، اپنے کہنے کے مطابق جی اٹھا ہے. تو یہ نبوت وہ یہاں نہیں، وہ جی اٹھا ہے. یہ بھی ہمیں 16ویں باب بھی کے زبور کی 16ویں باب کی 10ویں آیت کی تصدیق ملتی ہے. اب دیکھیں نبوت اگر ایک آیت میں ہو رہی ہے، اگر زبور میں ہو رہی ہے، اور اس کی تصدیق نہ صرف ہمیں لوکا میں ملتی ہے بلکہ اعمال میں بھی ملتی ہے، تو معلوم ہوتا ہے کہ زبور بھی الہام ہے، لوکا اناجیل بھی الہام ہے، اعمال یعنی جو پھر اعمال کی کتاب لوکا ہی نے لکھی ہے یہ بھی الہام ہے. کیونکہ جب الہام کلام کی تصدیق کرتا ہے تو معلوم ہوتا ہے کہ ملہم جو الہام دیتا ہے در حقیقت وہی متکلم یعنی کلام بھی خود ہے، جس کو یوحنا نے خود کہا تھا ابتدا میں کلام تھا، کلام خدا کے ساتھ تھا. تو ہمارے پاس متکلم اور ملہم دونوں موجود ہیں. یسوع کے آسمان پر اٹھائے جانے کے بارے میں پیشین گوئیاں
اب یہ بھی زبور 68 کے اندر ہے، 68 زبور میں کیا لکھا ہے نیچے، یہ بھی کھلا کر میں اس کی 18ویں آیت، تو نے عالم بالا کو صعود فرمایا، اس کی ascension، ascending to the heaven، عالم بالا کو، عالم بالا سے مراد ہے بالا عالم، عرفہ اعلیٰ عالم، تو تو قیدیوں کو ساتھ لے گیا، تجھے لوگوں سے بلکہ سرکشوں سے بھی ہدیے ملے تاکہ خدا ان کے ساتھ رہے۔ تو یہ اس نے نبی کے حق میں یعنی داؤد کے بارے میں یہ نبوت نہیں ہمیں ملتی ہے، نا زبور نویس نے اپنے بارے میں کہا، بلکہ یہ یسوع مسیح کے حق میں نبوت پوری ہوتی ہے۔ اس کا یہ حصہ کہ اس نے عالم بالا کو صعود فرمایا۔ اب اس کی تصدیق کہاں سے ہوتی ہے؟ اسی آیت کی تصدیق، کیونکہ بائبل مقدس اپنی تفسیر خود بہت اچھی کرتی ہے، اور بائبل مقدس کے جتنے پورشنز تفسیر میں ہمیں نیو ٹیسٹمنٹ میں ملتے ہیں، بائبل کی اپنی تفسیر زیادہ اتھینٹک ہے بنسبت آدمیوں کی۔ اسی ٹیبے لا سکتے ہیں نا، we have the assumptions، لیکن بائبل مقدس میں assumptions نہیں ہے، وہ کلام الہام ہو ہی نہیں سکتا جس میں قیاس رائیاں ہو۔ تو یہاں پر کیا لکھا ہے؟ پولس افسس کو کہتا ہے 68ویں زبور کے حوالے سے، اس کے 4 باب کی 8ویں سے 10ویں آیت، کہ اسی واسطے وہ فرماتا ہے، کہاں فرماتا ہے؟ 68ویں زبور میں کیا فرماتا ہے؟ کہ جب وہ عالم بالا پر چڑھا تو قیدیوں کو ساتھ لے گیا اور آدمیوں کو انعام دیے۔ So what kind of the gifts there were؟ ہمیں نہیں پتا کہ at that time in his hand what kind of the gifts he had، ہمیں نہیں پتا کہ یہ تحفے کس قسم کے تھے، پتہ نہیں جو گفٹس دیے گئے یہ انریپڈ بھی ہوئے کہ نہیں ہوئے۔ سم ٹائم ایسا ہوتا ہے گفٹ دیا جاتا ہے بٹ ان اے سرٹن ٹائم وہ انریپڈ بھی ہوتے ہیں۔ ہو سکتا ہے کہ جب ریپ اپ کیے گئے ہو تو ہمارے لیے بھی گفٹس سیم ہو جو ان کو مل گئے، ہو سکتا ہے کہ ان ریپ کرنے کا وقت ہمارا یکشا ہو، اسی وقت میں ایک ہی دن میں سارے اپنے تحفے کھولیں گے اور وہ جلالی تاج ہوگا جو سروں پر رکھا جائے گا۔ معلوم نہیں ہے۔ بائبل نے جو تفسیر کی ہم اسی پر اتفاق کرتے ہیں کہ جو زبور 68 میں کہا گیا کہ ہدیے ملے، تو افسس کو پولس نے کہا، اس نے دیے بھی، قیدیوں کو لے بھی گیا اور دیے بھی۔ اب اس کی بریکٹ کے اندر جو لکھا ہے، اس کا جو مینیوسکرپٹس ہے ہمارے پاس اردو ورژن میں، بعض مینیوسکرپٹس کے اندر اوریجنل گریک کے اندر جو چیزیں جو ہے وہ اگر سکپٹ ہے، تو بعض مینیوسکرپٹ جیسے مستوراتی ہے یا پھر سینائی نسخے ہیں، کپتی نسخے ہیں، ویٹیکنس جو ہے نسخے ہیں، تو بریکٹ میں اردو میں دینے کا مقصد وہاں پر فٹ نوٹس کے اندر اگر اوریجنل گریک کے اندر دیکھیں، لیکن یہاں پر بریکٹ میں دینے کا مقصد یہ بھی ہوتا ہے جیسے کہتے ہیں نا پوائنٹ ٹو بی نوٹڈ، کبھیا نے بھی ذات تیار کرو، بریکٹ کے اندر جو چیز ہے کہ یہ سٹھن والی نہیں ہے، بریکٹ کے اندر ہے، لیکن یہ ایکسپلین کرتی ہے ہمارے متن کو سپورٹ کرتی ہے، کیا کرتی ہے؟ اور یہاں پر لکھا ہے کہ عالم بالا پر چڑھا۔ اب چڑھنے کے بارے میں کہا گیا کہ چڑھنے سے اور کیا پایا جاتا ہے کہ وہ زمین کے نیچے کے علاقے میں بھی اترا۔ اب یہ اس کی ایکسپلینیشن کیا ہے کہ جس نے عالم بالا کو صعود فرمایا، یہاں پر معراج المسیح کی بات کی جاتی ہے۔ یہ کہا گیا کہ وہ صرف عالم بالا پر چڑھا ہی نہیں کہ زندہ آسمان پہ اٹھایا گیا، کہا گیا جو زندہ آسمان پر گیا، پوائنٹ ٹو بی نوٹڈ، اس کی ایگزیجیسس کیا ہے، ایکسپلینیشن کیا ہے کہ چڑھنے والا وہ ہے جو زمین کے نیچے کے علاقے میں بھی اترا، جو نرا چڑھ گیا سے انہوں بڑھ گئی نہیں۔ ایکسپلین کیا کر رہے ہیں رسول؟ جہاں نرا چڑھ گیا سی نہیں بڑھ گئی، جو آسمانوں پر گیا وہ سب سے پہلے زمین کی تہوں میں بھی اترا، پھر وہ سب سے اوپر گیا، جو سب سے نیچے گیا وہ سب سے اوپر گیا۔ تو یہ اس کی ایکسپلینیشن ہے، یہ اترنے والا وہی ہے جو سب آسمانوں سے بھی اوپر چڑھ گیا۔ شکر ہے خدا کا کہ پولس رسول نے اپنے حوالے سے تو تیسرا آسمان کہہ دیا کہ میں ایک مسیح میں ایسے بندے کو جانتا ہوں 14 برس ہوئے کہ جو
जो है वो तीसरे आसमान तक गया, मालूम नहीं बदन में या बगैर बदन के। खुदा का शुक्र है कि पौलुस ने यहाँ पर तीसरा आसमान नहीं कहा, न सातवां कहा, न 17वां और 70वां कहा। उसने कहा सब आसमान जिन्ने मर्जी लाने जाओ, जिन्ने मर्जी लाने जाओ, 7वें आसमान पे फलाना जेड़ा भी आसमान होएगा ना सब तो ऊपर यीशु सब आसमानों से ऊपर। और फिर लिखा है कि सब चीजों को मामूर किया। सो ये उसकी पेशीन गोई उसके जी उठने के बाद। नंबर 2 हमने उसके आसमान पर जाने के वाले से देखी है। आगे लिखा है यीशु मसीह की बादशाही के बारे में नबूवत है। बादशाही यीशु मसीह का सबसे जो पहला वास था, मसीह खुदावन ने अपनी खिदमत के आगाज में the very first sermon was about the kingdom of heaven। बस तौबा करो क्योंकि आसमान की बादशाही नजदीक है। This was the very first sermon recorded by Matthew। और अपनी खिदमत का आगाज आसमान की बादशाही यानी खुदा की बादशाही से शुरू किया। और लिखा है इस बादशाह के बारे में नबूवतें दूसरे ज़बूर के अंदर यानी दूसरे ज़बूर की 6 से 9वीं आयत के अंदर ही हमें यानी मज़ामीर का आगाज ही होता है तो यीशु मसीह की बादशाही का डंडोरा पीटा जाता है। सो मज़ामीर के आगाज ही से बादशाही का नगारा बजना शुरू हो जाता है। ज़बूर 2 मसीह के तख्त नशीन होकर ज़मीन पर की और सब कौमों पर वो हुकूमत करेगा। बेटे को चूम ऐसा ना हो कि वो आए और तुम राही में हलाक हो जाओ। तो ये जो है मसीहानिक जो साम है दूसरा ज़बूर ये मसीह की बादशाही और अब्दी बादशाही को बयान करता है। 24वां जो ज़बूर है बड़ा मशहूर, वो तुम्हारा तराना भी है, क्या है? राबुदान बादशाह है, वो जलालदा बादशाह है। सो ये भी किंगडम ऑफ इटर्नल किंगडम ऑफ क्राइस्ट है। यीशु मसीह अब्दी बादशाह है। इसलिए ये 24वां ज़बूर भी जब हम गाते हैं कि फाटको अपने सर ऊंचे करो क्योंकि जलाल का बादशाह दाखिल होता है। वो आखते ना कि जे ऊंठा नाल यारी लाइए तो बूहे उच्चे रखने पैंदे ने, उच्चियां दे संग यारी लाइए ना तो फिर इंज दे बूहे पुराने बादशाहां दे बूहे ना तो बादशाह भावें 4 फुट दा होए लेकिन बूहा दा 40 फुट दा हुंदा सी। ये बादशाह है ना, उसका स्टेटस उसका मर्तबा देखो। आज भी हम देखते हैं यहाँ पर ये क्या शाही किला बड़े बड़े दरवाजे जी बादशाह ने लगना है। वो बादशाह 40 फुट का नहीं था लेकिन वो बादशाह है। लिहाजा यरूशलेम के फाटकों अपने सर बुलंद करो इसलिए कि जलाल का बादशाह। तो यसाया भी क्या कहता है, उसकी हुकूमत 9वें बाब की 6-7वीं आयत में मसीह इब्ने खुदा हुकूमत करने का इख्तियार है। अगर वर्सेस आप घर में जाएँ पढ़े ऐसा कर आपके पास किताब भी है। और यीशु मसीह कवारी से पैदा होने की पेशीन गोई दी है। फिर यीशु मसीह के जो है वो अब्दी तख्त की भी बात की गई है। 11वां बाब ये भी उसकी पहली 5 आयत यसी के तरह से कॉम्पल वाली बात है। ये उसकी बादशाही का जिक्र है और उसका मिशन, उसकी हुकूमत का मिशन भी बयान किया गया है कि अमन को कायम करना है। और फिर अच्छा ये सारा 11वां बाब आगे ये 3 हिस्सों में तकसीम करके 5 फिर 6 से 9 फिर 10 से 16 मुख्तलिफ पोर्शंस के अंदर उसकी हुक्मरानी को बयान करता है। और फिर 24वें बाब के अंदर भी उसका तख्त यरूशलेम में होगा। यसाया चूँकि इसको मिनी बाइबल भी कहते हैं, मिनिएचर भी कहते हैं, छोटी बाइबल है और यानी कि ये अहाता करती है पूरी बाइबल का। और ना सिर्फ 39-27 की तकसीम में 66 की तकसीम 66-39-27 की तकसीम के हवाले से भी यसाया को एक बारे में कहा जाता है कि ये बाइबल को बयान करके 66 बाब 66 किताबें 39 ओल्ड टेस्टामेंट 27 और कैसे उसने शरीयत और ये नबूवतों को तकमील है। लेकिन इसके साथ साथ ऑन द होल यसाया यीशु मसीह के रिवॉल्व्स अराउंड द क्राइस्ट, यीशु मसीह के चौगिर्द उसका तवाफ करती है। यसाया की किताब या यसाया की खिदमत या यसाया की नबूवत यीशु मसीह का तवाफ करती है। अच्छा अमाल की किताब है तो ये क्लियर लिखा है कि वो नबी है ही नहीं जिसने यीशु मसीह के बारे में नबूवत लिखा, क्योंकि लिखा है कि आदम से लेकर जितने भी जहाँ तक भी हम कह रहे हैं नबियों ने, सब नबियों ने, सब नबियों ने यीशु की बाबत नबूवत किया। जिसने यीशु की बाबत नबूवत ही नहीं किया वो नबी ही नहीं।
दानियल। और नबूवत भी वो नबूवत वो जो खुदा से है, इल्हाम से है, वो नबूवत नहीं जो मुस्तार नहीं। मतलब इस किताब में से नबूवत लेकर तो मम्मी दूजी किताब च लिखदा वा ते मैं भी नबूवत की थी, कितों लई है? सेम टू सेम है, ते पहलों भी फलानी किताब च लिखी, तुसीं मैनूं दस सकदे हो? ये तो गल पहलों भी उत्ते लिखी सी, कोई नवीं गल करते पता लगे भाई। अगर मैं आपको कहूँ कि यह किताब मेरे को ले लवो, यह पढ़ लेना, तो तुसीं कहोगे तो साढ़े को भी है यह गल्लां तां पहले ही लिखिया, तो नहीं कि हमें क्या ज़रूरत है? नहीं में नई बातें हो तो नहीं लेना, जब नहीं में पुरानी बातें हैं तो पुरानी चली। दानियल 7:13 से 14 के मुताबिक मसीह की हुकूमत का असर तमाम कौमों और लोगों पर होगा। अब यीशु मसीह की जो बादशाही है वो टेरिटोरियल यानी लिमिटेड इसराइल तक नहीं है कि जी वो तो इसराइल के लिए भेजा गया, बल्कि यूनिवर्सलिटी पाई जाती है, आलमगीरियत पाई जाती है, उसमें तमाम कौमों का इहाता किया गया है। जो ये कहते हैं कि यीशु मसीह सिर्फ इसराइल के लिए आया, यीशु मसीह सिर्फ यहूदियों के लिए आया, यीशु मसीह सिर्फ यरूशलेम और के लिए आया, वो भी यीशु ही का इंतजार करते हैं कि वो ही आएगा। अभी हम बात करेंगे, सफर नंबर 144 है। इसी तरह से वो मुकम्मल तौर पर एक ऐसा इंसान था जैसा जिस्म और रूह रखता था। अपने दोस्त लाजर की मौत पर उसने इंसानों जैसे जज्बात का इजहार भी किया। यीशु मसीह ने जब यहूदियों को रोते हुए देखा तो उसका दिल भी रंजीदा हुआ, गमगीन हुआ, उसकी जान भी निहायत घबरा गई, और यीशु मसीह ने अपनी रूह भी बाप के सुपुर्द की। इसलिए ये हवाला जात आगे लिखे हुए हैं। और फिर स्तिफनस ने जैसे यीशु मसीह ने अपनी रूह बाप के सुपुर्द की, वैसे ही स्तिफनस ने भी अपनी रूह बाप के सुपुर्द की। तो ये हवाला जात हमें बताते हैं कि यीशु मसीह के अंदर भी वैसी ही रूह थी जिसको जैसे स्तिफनस ने सुपुर्द किया खुदावंद के, ऐसा ही यीशु मसीह ने भी अपने बाप के सुपुर्द किया था। तो यीशु मसीह के अंदर भी इंसानी रूह थी। अब इंसानी जो रूह है, रूह का कोई उज्जम नहीं होता, रूह का माखज है। जो इंसानी रूह है उसका माखज है, लेकिन जो अल्लूही रूह है यानी कि खुदा रूह है, इसका कोई माखज नहीं है। ये सेल्फ एग्जिस्टेंट स्पिरिट है। खुदा रूह है तो खुदा सेल्फ एग्जिस्टेंट है, लेकिन जब इंसान के अंदर रूह है तो इसकी ओरिजिन है, इसका माखज है, इसका सोर्स है, और वो खुद खुदा है। क्योंकि खुदा ने हर एक इंसान के लिए अलग से रूह को बनाया। अब रूह जो है इसका कोई शेप, कोई साइज, कोई हुजम उस तरह से नहीं है कि हम कहें कि जो बच्चा पैदा होता है तो रूह छोटी होती है, जिवें जिवें बंदा वड्डा होता है उसकी रूह भी नाल नाल वड्डी हो जाती है। इसका मतलब ये है कि रूह जब आदमियों में से निकलेगी तो जिहड़ियां रूहां ने आपस में, कोई छोटी है रूह तो कोई वड्डी है रूह। आलमे अरवाह में कोई रूह छोटी है, कोई रूह वड्डी है, कोई रूह रड़दी पई है क्योंकि बच्चा रींग रहा है, रींगने वाला जो है, कोई रूह कुब्बी हुई है क्योंकि कोई बुढ़ा मर गया। सो रूह की कोई शेप, कोई हुजम नहीं है। रूह इनविजिबल रियलिटी है। रूह है। आदमी के बदन के बढ़ने और घटने से, आदमी के जिस्म के कमजोर और बीमार होने से, आदमी के जिस्म के मोटे और पतले होने से रूह मोटी और पतली और कमजोर और बीमार नहीं होती। रूह होती है। 145 सफ़े पर यीशु मसीह की जो परवरिश है वो भी आम इंसानों की तरह परवरिश हुई। किस तरह से कि यीशु मसीह हमें पहले पैदाइश पर नजर आते हैं, फिर 8 दिन में नजर आते हैं, और उसके बाद यीशु मसीह हमें 12 साल की उम्र में नजर आते हैं। बल्कि जब तहारत के दिन पूरे हुए तो मुकद्दसा मरियम भी कुर्बानी के लिए, उमरियों के जोड़े की कुर्बानी के लिए हैकल में नजर आती है। तो मोस्ट प्रोबेबली एट दैट टाइम यीशु मसीह भी उनके साथ थे, एट द टाइम ऑफ वेरी फर्स्ट जो ऑफरिंग थी उस वक्त में। अब लुका ने बड़ा खूबसूरत ये बयान दिया है। स्टेटमेंट के लिए हम खुदा का शुक्र करते हैं कि यीशु मसीह की बशरियत और परवरिश को बयान करते हुए उसने कहा कि यीशु मसीह जो था वो लड़का, बढ़ता
اور قوت پاتا گیا اور حکمت سے معمور ہوتا گیا اور خدا کا فضل اس پر تھا. یہ یسوع مسیح کی بشریت ہے. یسوع حکمت اور قد و قامت میں اور خدا کی اور انسان کی مقبولیت میں ترقی کرتا گیا. اچھا بشریت پر غور کر رہے ہیں. اب یسوع مسیح اور کی بشریت کو اور اپنے آپ کو رکھ کر دیکھیں کہ ایک بشر کے لیے کیا ریکوائرڈ ہے کہ بشر وہ قد و قامت میں بڑھتا ہے. یسوع مسیح خدا سے مطلب یہ نہیں کہ یسوع مسیح کو بڑی 6 فٹ دا پیدا ہو گیا ہو. قد و قامت میں بڑھا, چھوٹے سے بڑا ہوا, حکمت میں ترقی کرتا گیا. وزڈم انسان کو وقت کے ساتھ حکمت کے اندر آدمی ترقی کرتا جاتا ہے. کیونکہ جب میں بچہ تھا تو بچوں کی سی سوچ ہے, بچوں کی طرح بولتا تھا, بچوں کی طرح بات کرنا, سمجھنا, سوچنا. پھر میں بڑا ہو گیا, پہلے دودھ پینے کی عادت تھی, اب سخت غذا کھاتا ہوں. تو یسوع مسیح کے ساتھ یہ تھا. ہم بشریت کی بات کر رہے ہیں, کڑی مڑی بے نہیں رہ رہا تو خدا سی یہ ہوتے تو پہلے ہی بڑی حکمت سی. یسوع حکمت اور قد و قامت میں اور خدا کے انسان کی مقبولیت میں ترقی کرتا گیا. سو یہ 2 آیات ہماری مدد کرتی ہے کہ یسوع مسیح 4 طریقوں سے انسانوں جیسا اس کی پرورش ہوئی. نمبر 1 جسمانی پرورش اور اس کی صحت بالکل عام انسانوں جیسی تھی. یعنی یسوع مسیح کی پرورش آدمیوں کی طرح ہوئی. کیسے؟ لڑکا بڑھتا گیا, قوت پاتا گیا, قد و قامت میں ترقی کرتا گیا. نمبر 2 وہ ذہانت اور حکمت میں بھی آدمیوں کی طرح ترقی کرتا گیا. لکھا ہے حکمت سے معمور ہوتا گیا, اور پھر ایک آیت میں لکھا ہے حکمت میں ترقی کرتا گیا. سو wisdomly with the passage of time gradually اس کے اندر wisdomly یسوع مسیح میچور ہوتا گیا. even at the age of 12 اس کی میچوریشن کا لیول اگر 12 ایئر کے اندر ابھی اپنی ٹین میں داخل نہیں ہوا. یسوع مسیح 12 کا ہے, ابھی ٹین میں نہیں ہے, 13 میں نہیں ہے. 12 کے اندر یسوع کی حکمت کا عالم یہ ہے کہ عالم اس عالم پناہ سے پناہ مانگتے ہیں. اس میں حکمت کہاں سے آ گئی؟ تو آپ دیکھیں جب ٹین ایج میں آیا ہے تو تب کیا بات ہے, اور جب 13 سے 30 میں آیا ہے تو تب کیا حالت ہے. تو 12 تک کا ذکر ہمیں ملتا ہے. پھر 12 کے بعد 13 سے 30 تک یہ جو ہے وہ خاموشی ہے. پھر ایٹ دا ایج آف 30th یہ سوسی دوبارہ ہو جاتا ہے. سو 13 سے 30th تک خاموشی. نمبر 3 وہ روحانیت میں بھی ترقی کرتا گیا. خدا کا فضل اس پر تھا. خدا اور انسان کی مقبولیت میں ترقی کرتا گیا. اس کی پروگریشن وہ کیسے اس کے ترقی کرتا گیا. انسان کی نظر میں بھی ترقی کرتا گیا اور خدا کی نظر میں بھی. اولی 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 یعنی وہ خدا کا بیٹا تھا, یہ نہیں ہے کہ نہیں تھا, یا وہ خدا میں سے خدا تھا, پر جب اس کی پرورش ہو رہی ہے, جب وہ بڑھ رہا ہے, تو خدا کا بیٹا ہونے کی وجہ سے خدا کی نظر میں مقبولیت پاتا گیا. کیونکہ اولڈ ٹیسٹمنٹ میں فرشتوں کو بھی خدا کے بیٹے کہا گیا. اس سینس میں جب آدمیوں کے خدا کے بیٹوں کے درمیان وہ لوسیفر بھی ہمیں نظر آتا ہے, سب خدا کے بیٹے تھے اور وہ بھی آ گیا, تو فرشتوں کو کہا گیا. اب وہ بیٹا ڈس اوبیڈینٹ بیٹا نہیں ہے جو باغی ہوا اور گرا دیا گیا, اور اس کے ساتھ اور بھی باغی گرا دیے گئے. یہ اوبیڈینٹ سن آف گاڈ ہے. اور میں نے آگے کہا تھا یہ سپریم اس کی اوبیڈینسی ہمیں یہاں پر نظر آتی ہے. اس جیسا اوبیڈینٹ کوئی ہے ہی نہیں کہ جو یہاں تک وفادار رہا کہ اس نے موت بلکہ صلیبی موت دوبارہ. What is the faithfulness and obedience we have in Christ? تو یہاں پر لکھا ہے کہ وہ آدمیوں اور انسان کی نظر میں جو تھا وہ مقبولیت پاتا گیا. یعنی خدا دا بیٹا سی وہ کام بھی وہ کرتا سی خدا نو چنگے لگتے سن, اس لیے وہ اور یہ کتنی بڑی سٹیٹمنٹ ہے. 12 سال کی عمر میں اس کو یہ پتا ہے کہ خدا میرا لگتا کی ہے. اپنی ماں کو کہتا ہے کہ آپ کو پتا نہیں مجھے میرے باپ کے ہاں ہونا ضرور ہے. 12 سال کی عمر کے اندر اس کی میچوریشن یہاں تک پہنچ چکی تھی کہ انہوں یہ پتا سی کہ وہ میرا لگتا کی ہے, جڑا اسی اج بھی لبدے پھرنے ہیں کہ اس نال لگتا کی ہے. اسی اج بھی لبنے پئے ہیں, لیکن انہوں 12 سال کی عمر چ لب گیا سی. نمبر 4 وہ سماجی طور پر عام انسانوں کی طرح سماجی زندگی میں ترقی کرتا گیا. یہ بھی لکھا ہے خدا کی نظر میں اور انسان کی نظر میں. سماجی طور پر مطلب اپنے پیو نال پڑھائی دا کام نہیں کیتا,
اور ਘਰ ਨਾਲ ਮਾਂ ਦਾ ਹੱਥ ਵੀ ਵਟਾਉਂਦਾ ਹੋਏਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਮਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਇੱਕ ਜ਼ਿੰਮੇਦਾਰ ਬੱਚਾ ਹੈ। ਇਹੀ ਵਜ੍ਹਾ ਸੀ ਕਿ ਕਾਨਾ ਗਲੀਲ 'ਚ ਮਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਜੋ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਕਰੋ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਇਹ ਸਾਂਭ ਲਏਗਾ। ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਘਰ ਦੀ ਬੇਤਰਤੀਬੀ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਇਹ ਸਿੱਧਾ ਕਰਦਾ ਹੈ। ਇਸ ਲਈ ਬੜੇ कॉन्फिडेंटली माँ ने कहा कि जो ये कहता है वो करो, ये कर लेगा। माँ को पता था कि ये कॉन्फिडेंटली कर लेगा। माँ को ये भी पता सी कि मैं जदों भी कभी मुश्किल होती है तेरे नाल शेयर करनी है। घर के अंदर म्यूचुअल अंडरस्टैंडिंग माँ और बेटे की इतनी थोड़ी सानू नजर आती है कि परेशानी माँ से शेयर कर दी है पुत्र दे नाल, ते पुत्र फिर माँ की परेशानी को चुक लेता है। तो माँ को पता था कि अच्छा मैं कितना शेयर करनी है, तो उसने जाकर अपने बेटे से शेयर किया, क्योंकि बेटा वाज रिस्पॉन्सिबल इन अ हाउस। मुबारक ने एहो जो बेटे वो आर द रिस्पॉन्सिबल और बर्डन कैरियर्स हैं इन अ फैमिली। नंबर 5, एक इंसान में पाई जाने वाली तमाम खूबियां उसमें मौजूद थी। अब इंसान के अंदर कौन सी बातें होती हैं, उसके कौन से कैरेक्टरिस्टिक्स ट्रेट्स होते हैं, मतलब उसकी जिस्मानी और जज्बाती ज़रूरतें। इंसान के अंदर उसको भूख लगती है, और यीशु मसीह को 40 रोज के वाक़े के बाद भूख लगी। यीशु मसीह थक गया और उसको भूख लगी। सामरिया के अंदर कुएं पर, सुखार के कुएं पर यीशु मसीह को प्यास लगी और उसने सामरी औरत से पानी मांगा। और फिर यीशु मसीह गमगीन भी हुआ मरकज़ की शबाब में। फिर यीशु मसीह आम आदमियों की तरह रोया भी लाजर की मौत पर। और फिर यरूशलेम शहर को देखा तो उसके यीशु मसीह तब भी रोया। लूका 19वां बाब, जब मसीह खुदा ने शहर को देखा और उसे वो भर गया, उसकी आंखें बाहर आई। और ये तो नबूवत भी है कि इस पत्थर पर पत्थर बाकी नहीं रहेगा। फिर यीशु मसीह एक आम इंसान मरता है, यीशु मसीह हुआ, और फिर बड़ी इज्जत के साथ उसको दफनाया भी गया। यीशु ने सलीबी दुख सहा और शर्मिंदगी की हालत में हुआ, लेकिन इज्जत की हालत में दफनाया गया। मतलब उसकी लाश को कुत्तों ने चीरा पाड़ा नहीं, परिंदों ने नहीं चीरा पाड़ा, यीशु मसीह की लाश को दफनाया गया इज्जत के साथ। यानी जब जो कल्चर था उस वक्त का, तो वो मुआ भी और दफन भी हुआ। लिहाजा अपने दफन किए जाने तक के तमाम इंसानी जो तजर्बात होते हैं, यीशु मसीह अपनी पैदाइश के रोज से लेकर अपने दफन किए जाने तक के तमाम इंसानी तजर्बात में से गुजरा। अब यीशु मसीह के जी उठने के बाद के जो तजर्बात हैं, चूंकि वो हमारे नहीं है, इसलिए हम उनमें से भी नहीं गुजरे। जी उठने के बाद यीशु मसीह बंद कमरे में आ जाता है, हमारा तजर्बा नहीं है, इसलिए सादा दा जोड़ ही नहीं बनता। लेकिन मौत तक के तजर्बे जो हमारे थे, उनमें से वो गुजरा, ओदा साडा जोड़ बनता है। लेकिन मौत के बाद जी उठने में ओदे सारे तजर्बे अड्डो अड ने, फर्क ने, डिफरेंट है, इसलिए हमारा उसका जोड़ नहीं बनता। बातें ज़हन में रखनी है, हर एक चीज को उसके लिमिट्स के अंदर हमने देखना है कि वो बशर भी है और वो कामिल बशर भी। ओके, देन लिखा है कि यीशु मसीह मुआ दफन हुआ। ये फिर सारा के किस तरह से उसने हाथों पाँव में कील ठोक के उसने अपनी रूह को सुपुर्द किया। फिर 147वां सफ़ा लिखा, उसको उतार कर महीन चादर में लपेटा गया, कब्र के अंदर जो चट्टान में थी उसमें रखा गया। फिर मर चुका था, उसकी टांगें नहीं टूटी थी, ये भी हड्डियाँ ने तोड़ी जाएगी, ये नबूवत पूरी हुई। अच्छा, यीशु मसीह की जो मौत है ये उम्र रसीदगी के बायस नहीं हुई। यीशु मसीह की मौत जानलेवा, अज़ियतनाक और एक सजा के तौर पर। फिर वो उस कब्र में दफन हुआ जो उसके शागिर्दों ने उसके लिए तैयार की थी। सो इसलिए यीशु मसीह इंसानों जैसा हमें इंसानी जज्बाती रवैयों, ज़रूरतों के हवाले से जो सब चीज़ें इंसानों पर गुजरती हैं, वो यीशु मसीह पर गुजरी। उसके बाद नंबर 7, इंसानों की मानद उसके भी नाम थे। शुरू में हम देखते हैं कि उसे अपने दाऊद कहकर पुकारा गया, यानी चूंकि वो दाऊद की नस्ल से था, नासरी कहकर पुकारा गया। इसलिए भी बेशक इसकी जो एक डेफिनेशन है, नासर जो है वो नसर से और कॉम्पल से है, इसी के तरह से कॉम्पल आएगी। लेकिन आमतौर पर बंदा जिस शहर में, लाहौर में रहने वाले लाहौरी, मैं हाफिजाबाद से हूँ, हाफिजाबादी, नासर से नासरी। तो इस किताब के अंदर अगर हम
देखें तो नासरत में रहने की वजह से मुनासबत से वो नासरी भी था, लेकिन ये नबूवती तकमील भी थी कि वो नासरी कहलाएगा नबियों के मार्फत। हालांकि नबी ने सिर्फ कहा था कि वो कौम्पल होगी, और कौम्पल नसर से है इब्रानी में, और इसलिए वो नासरी कहलाएगा। लेकिन वो नासरत में रहने की वजह से भी नासरी था। क्यों ऐसा हुआ, इसके अंदर क्या बात है, ताकि वो देखते हुए ना देखे और सुनते हुए ना समझे कि कलाम का भेद क्या है। नासरत में रहने की वजह से नासरी है या नसर की वजह से नासरी है। तो फिर यसू मसीह को बिन आदम कहा गया। फिर अच्छा, यहाँ पर यहूदा इस्करियोती की मिसाल दी गई कि यहूदा चूंकि इस्करियोत का था इसलिए उसको इस्करियोती कहा गया। जूलियत जात का था इसलिए उसको जाती जूलियत कहा गया। उरिया हित का था इसलिए उसे हिती उरिया कहा गया। किस चीज़ ने मसीह की इंसानी फितरत को मुमताज़ किया, मुमताज़ बनाया? अब ये इंसान और अब सुपर नेचुरल चीज़ यहाँ पर आई। वो इंसान था, लेकिन किस चीज़ ने उसको इंसानों से मुमताज़ भी बनाया? इंसानों में रहकर इंसानों से मुमताज़। कैसे? उसकी कंवारी से पैदाइश, कंवारी हामला होगी, सो रूह कुदुस तुझ पर साया करेगा, मौलूद मुकद्दस खुदा ताला का बेटा होगा। उसकी पैदाइश जिस्मानी बाप के बाइस ना थी। सफ़ा नंबर 148। वो सिर्फ रूह कुदुस की कुदरत से पैदा हुआ। इस तरह से यीशु मसीह का मुवाजना जब हम दूसरों के साथ करते हैं तो हम कह सकते हैं कि यीशु मसीह की पैदाइश मफौकुल फितरती और मौजज़ाती पैदाइश। यूहन्ना पैदाइश बपतिस्मा देने वाले की पैदाइश भी मफौकुल फितरती और मौजज़ाती है। क्यों? क्योंकि सन्ने यास में खुदा ने उनको औलाद की आस लगाई। वो बांझ थी और वो रसीदा थी, लाइक सारा। तो ये भी मौजज़े से कम नहीं होता कि जब सारा ने भी कहा, और यहाँ पर लिशबा भी है, इस बात भी हमें नजर आती है कि जब उम्मीद भी नहीं है तो खुदा जो है उनके लिए औलाद का वादा करता है, तो यूहन्ना पैदा हुआ। सो ये भी मौजज़ा है। लेकिन यीशु मसीह की पैदाइश मफौकुल फितरत मौजज़ा। यीशु अपने बाप के सबब से हमल में ना लाया गया, क्योंकि यूहन्ना की पैदाइश नेचुरल वे में माँ बाप मियाँ बीवी के सबब से जो था उसने कंसीव किया अलिशबा ने। लेकिन यीशु मसीह की पैदाइश अपने जिस्मानी वालिद के बाइश नहीं हुई थी, बल्कि यीशु मसीह की पैदाइश रूह कुदुस के सबब से हुई है। इसलिए यीशु मसीह खुदा का बेटा इब्ने आदम हर किस्म के गुनाह से मुबर्रा है, यानी मौरूसी गुनाह भी उसमें नहीं था। अगर यीशु मसीह की पैदाइश मरियम और यूसुफ के अज़दवाजी मिलाप से होती तो हमारे पास ये कॉन्फिडेंस ना होता कि यीशु मसीह हर किस्म के गुनाह से मुबर्रा है। मौरूसी गुनाह आदम से नस्ल आदम में आता है, इसलिए यीशु मसीह मौरूसी गुनाह से भी मुबर्रा है। उसकी पैदाइश और जिंदगी गुनाह से मुबर्रा। आगे लिखा है नंबर 2 पे, वो अपने शजरे में तो यूसुफ की औलाद और दाऊद की नस्ल में से है, लेकिन वो यूसुफ के तुखम से नहीं है। यीशु नस्ल आदम में मौरूसी गुनाह से मुबर्रा है, साफ है। बनी आदम अपनी पैदाइश के रोज से ही मौरूसी गुनाह के मातहत होते हैं, लेकिन यीशु मसीह इंसानी तुखम से पैदा नहीं हुआ, बल्कि और किसी भी किस्म के गुनाह को उसमें राह ना मिली। अब यहाँ पर याद रखें, आदम जब पैदा किया गया तो आदम भी अपनी पैदाइश के रोज में आदम और हवा अपने बातनी इंटरनल जो सिन है, बातनी गुनाह से मुबर्रा थे। बाहर गुनाह मौजूद था, बाहर बागी फरिश्ते मौजूद थे, बाहर लूसीफर मौजूद था, बाहर हवा की अमलदारी के हाकम मौजूद थे, लेकिन अंदर गुनाह नहीं था। सो गुनाह इंजेक्ट किया गया बाहर से अंदर, फिर अंदर से तुखम रेजी के सबब से नस्ल आदम में आया। जब यीशु मसीह पैदा हुआ, गुनाह बाहर मौजूद था, अंदर आदम की तरह गुनाह नहीं था। आदम का गुनाह बाहर से इंजेक्ट हुआ और नस्ल आदम में गया। यीशु भी आदम की तरह अंदर के गुनाह से पाक था। और फिर बाहर से इब्लीस ने कोशिश की कि इंजेक्ट करे,
जैसे उसने आदम को किया वैसे इब्ने आदम को भी इंजेक्ट करने की कोशिश की। क्या किस तरह से कि मुझे सिजदा कर, इन पत्थरों को कह रोटियां बन जा, अपने आप को पहाड़ से गिरा दे, हैकल के कुंगरे से गिरा दे, यानी इंजेक्ट करने की कोशिश करता रहा ताकि जब इसके अंदर गुनाह आएगा तो गुनाह का कफारा है वो मुकम्मल नहीं हो सकता। लेकिन यीशु मसीह हर किस्म के गुनाह से मुबर्रा है। वो अंदर के गुनाह से भी पाक है, वो बाहर के गुनाह से भी पाक है। इसी तरह से उसकी कमारी से पैदाइश की अहमियत और बढ़ जाती है। अगर जब अपनी पैदाइशी के रोज से गुनाह से आजाद था, मगर वो अपनी जमीनी जिंदगी में भी किसी भी किस्म के गुनाह से का मुर्तकिब ना ठहरा। जब कभी वो हैकल में जाता और वो हैकल में अक्सर जाता था, उसने कभी अपने गुनाह की कुर्बानी नहीं दी। सारी दुनिया हैकल में अपने अपने गुनाहों की कुर्बानियां देती है। बाइबल में एक भी हवाला नहीं है कि यीशु मसीह ने अपना कफारा कुर्बानी चढ़ाई हो। और यीशु मसीह हर रोज की दुआ में शामिल होता है, लेकिन कभी उसने तौबा की दुआ नहीं की, उसको तौबा की हाजत नहीं। वो जब भी कहीं जाता है कहता है जा तेरे गुनाह को आप। उसने हमें बार बार नई पैदाइश के लिए उभारा, और जबकि उसने साबित किया कि उसे इसकी कतई जरूरत नहीं है। यीशु ने यहूदियों को चैलेंज दिया और कहा तुमने कौन मुझ पर गुनाह साबित कर सकता है? अगर मैं सच बोलता हूं तो मेरा यकीन क्यों नहीं है? अब यूहन्ना 8वें बाब की 40वीं आयत, फिर आगे ग्रंथियों के दूसरे खत के अंदर जो गुनाह से वाकिफ ना था 5वें बाब की 26वीं आयत, जो 21वीं आयत की जो गुनाह से वाकिफ ना था उसी को उसने हमारे वास्ते गुनाह ठहराया। ये 5वें बाब की जो 21वीं आयत बिल्कुल लास्ट वर्स है कि वो गुनाह से वाकिफ ना था। याद रखिए लिखा है कि उसी को उसने हमारे वास्ते क्या ठहराया? गुनाह ठहराया, गुनहगार नहीं ठहराया। यीशु मसीह गुनाह ठहरा, गुनहगार नहीं ठहरा। हम गुनहगार हैं, हम गुनाह नहीं ठहरते। यीशु मसीह हम सिनर्स है, सिन नहीं है। यीशु मसीह सिनर नहीं है, सिन है। अब सिनर सिन की वजह से होता है, गुनहगार गुनाह की वजह से होता है। जब तो गुनाह नहीं मार देना तो गुनहगार कादा रहा। इसलिए रसूल लिखता है ना कि जरा कलाम दे तुखम नाल पैदा होया ना वो गुनाह कर ही नहीं सकता, और जिसका तर्जमा है कि वो गुनाह करता नहीं रहता, क्योंकि खुदा के कलाम का तुखम उसमें रहता है। इसलिए कि हम फानी तुखम से नहीं बल्कि जलाली और अबदी और गैर फानी तुखम यानी खुदा के कलाम से पैदा हुए। तो फिर लिखा है, आगे लिखा है, इब्रानियों का मुसन्निफ कहता है कि हमारा एक ऐसा सरदार कायन है जो हमारी कमजोरियों में हमारा ऐसा सरदार कायन नहीं जो हमारी कमजोरी में हमारा हमदर्द ना हो सके, बल्कि ऐसा सरदार कायन है जो हर तरह से आजमाया गया तो भी बेगुनाह रहा। ये भी लफ्ज़ है, तो भी कुछ ही जो लफ्ज़ है ना, ये कभी कभी टाइपिंग करते हुए, क्योंकि इसको कंपोज भी मैंने किया किताब को, और इसलिए कहीं किसी जगह पर अगर कुछ चीज़ें ऐसे मिक्स हो गया, और ये वेरी रेयर है। मेरा ख्याल है 2-4 सफ़िया बाद को एक आ गया है। और ये जब हम चूँकि कंपोजर्स हैं, कंपोज करते रहे हैं, तो कंपोजिंग के अंदर फिर ये चीज़ें प्रूफ रीडिंग में निकलती हैं, जिसके लिए मुझे वो नहीं हुआ। तो कुछ चीज़ें साथ साथ इसलिए मैं साथ बताता जा रहा हूँ, तो आप इसको ठीक कर लें। मुसन्नफ वज़ीर कहते हैं चुनांचे ऐसा ही सरदार का हमारे लायक भी था जो पाक और बेरे और बेदाग हो और गुनहगारों से जुदा और आसमानों से बिल्कुल बुलंद हो। सो पतरस रसूल भी मसीह की बेगुनाही का जो है वो रेफरेंस देता है 3 बाब की 8वें पहले खत के अंदर, कि उसने रास्तबाज ने नारास्तों के लिए गुनाह के बायस दुख उठाया, एक ही बार दुख उठाया ताकि हम सबको भी खुदा के पास पहुंचाए। सो मेरा ख्याल है अगर हम इसको 5 मिनट रह गए, ये तीसरा बस रहता है 40 मिनट तक है। उसका रास्तबाजी का मेयाद उसका रास्तबाजी का मेयाद बुलंद था। जैसा कि मासूमियत से मुराद है कि गुनाह खता और नाराजगी से मुबर्रा होना, इसको हम रास्तबाजी के ज़िम्मन में भी देख सकते हैं। सो यीशु मसीह का रास्तबाज होना दर हकीकत उसका बेगुनाह होना है। उसकी रास्तबाजी उसकी ज़ात में मौजूद थी। अच्छा, जब यीशु मसीह, अच्छा ये सवाल आपका पिछला जब मैं पढ़ के गया ना तब आपके ज़हन में आया होगा कि यीशु मसीह को रूहानी पैदाइश की ज़रूरत नहीं थी, नई पैदाइश जैसा हम पानी के बपतिस्मे से लेते हैं।
शायद आपके ज़हन में आया हो, आया कि नहीं से आया हो कि उसको क्या ज़रूरत थी पैदाइश के कि नहीं पैदाइश। तो यसूस ने तो देखे यूहन्ना को तौबा के लिए गुनाहों की मुआफ़ी का बपतिस्मा देता है, लेकिन जब यीशु मसीह आया तो यूहन्ना ने क्या कहा, मुझे तो तौबा के लिए गुनाहों की मुआफ़ी के बपतिस्मे की हाजत नहीं है। हाजत किसको है? मुझे, मैं तो आप तुझ से बपतिस्मा लेने का मोहताज हूँ। तो फिर उसने क्या कहा यूहन्ना ने, उसने कहा कि बपतिस्मा तू दे, जो देने वाला है, जो इस्तबागी कहलाता है। उसने कहा मुझे इस्तबाग चाहिए, मुझे तू दे ना बपतिस्मा। तो यीशु ने ये नहीं कहा कि नहीं मैं भी तौबा करना हुआ, क्योंकि जड़ की दरख्तों की जड़ पर कुल्हाड़ा रखा है। नहीं, यीशु ने कहा तू रास्तबाजी को पूरा होगा। तो जब यीशु मसीह ने बपतिस्मा लिया तो दो इसमें स्कूल ऑफ थॉट्स है। नंबर एक स्कूल ऑफ थॉट ये है कि यीशु मसीह ने ये कहा, यीशु मसीह ने कहा कि रास्तबाजी को पूरा होने दे। तो एक स्कूल ऑफ थॉट ये कहता है कि यीशु मसीह गुनहगार नहीं था, लेकिन इस अमल के सबब से उसने दुनिया जहान का गुनाह अपने ऊपर लिया। देखो खुदा का बर्रा जो जहान के गुनाह उठा ले जाता है। तो ये अमल जिसमें से हम गुजरते हैं और हम गुनाहों की मुआफ़ी के लिए तौबा का बपतिस्मा लेते हैं, अब हम यीशु मसीह के उस इरशाद आज़म को पूरा करते हैं। तो जिस वक्त में यीशु मसीह ने बपतिस्मा लिया तो उसने, वो गुनहगार नहीं था, वो गुनाह बन गया। इस प्रोसेस के वसीला से वो सिनर तो नहीं था, लेकिन सिन कैरियर या सिन बियरर बन गया। नंबर दो, दूसरा स्कूल ऑफ थॉट ये कहता है कि यीशु मसीह का बपतिस्मा दर हकीकत उसकी सदाकत, उसकी रास्तबाजी पर मोहर थी। जब यीशु ने ये कहा कि तू इस रास्तबाजी को इसी तरह से पूरा होने दे, इसका मतलब ये है कि जो तुमने कहा कि मैं आप तुझसे लेने का मोहताज हूं, ऐसा ही हो, लिहाजा इसको मोहर लगा दे इस बपतिस्मे के अमल से। सो बपतिस्मा आज मुकद्दसीन के लिए उसी मोहर की मिसल है जो यीशु मसीह ने जिस अमल में से गुजर कर इसको स्टेप किया कि और आसमान से आवाज आई, देखो ये मेरा प्यारा बेटा है जिससे मैं खुश हूं। तो यही मोहर आज भी लगती है कि जब हम मसीह की रास्तबाजी को अपने ऊपर लेते हैं, गोया मसीह को पहन लेते हैं, तो आसमान से आवाज आती है, ये मेरा प्यारा बेटा है, ये मेरी प्यारी बेटी है जिससे मैं खुश हूं। तो ये जो दो स्कूल ऑफ थॉट है, ये दोनों मेरा ख्याल कॉन्ट्राडिक्टरी नहीं है, ये दोनों एक दूसरे को सपोर्ट करते हैं, दोनों ही बातें दुरुस्त हैं। और उसकी रास्तबाजी का जो ये जो मेयार अल-मुख्तसर, वो इखलाकी तौर पर भी कामिल था। कामिल रास्तबाजी दुनियावी तौर पर कामिल पाकीज़गी और कामिल रास्तबाजी सिर्फ उसी को ज़ेबा है। इसीलिए वो हर किस्म के गुनाह और आजमाइशों पर गालिब रहा। चुनांचे खुदा इंसानों से जिस रास्ते का तकाजा करता है, यीशु मसीह ने मुकम्मल तौर पर खुदा की रास्तबाजी के उस मेयार को पूरा किया। सफ़र नंबर 150 लिखा है कि यीशु मसीह हमारी खातर एक नमूना बना। उसने दुख उठाया और हमें नमूना देकर गया। तो नमूना क्यों देकर गया है? कि उसके नक्शे कदम पर चले। तो उसके नक्शे कदम पर चलने के लिए हमें नमूना दिया गया। दूसरा आदम एक नए खानदान की बुनियाद रखता है। यीशु मसीह एक कामिल इंसान है और ये पिछला आदम है और ये खुदा के रूह से पैदा हुआ। लिखा है पहला आदम, उसके सबब से मौत आई, दूसरे आदम के सबब से जिंदगी आई। पहला आदम जिस्मानी जिंदगी का वसीला बना और दूसरा आदम रूहानी जिंदगी का मंबा ठहरा। नंबर 3, पहला आदम, उससे गुनाह और बदगुमानी करप्शन का आगाज हुआ, जबकि पिछले आदम से रास्तबाजी और पाकीज़गी का आगाज होता है, वो उसका मंबा है। नंबर 4, पहला आदम कुल बनी इंसान के लिए रिप्रेजेंटेटिव ऑफ द सिन, गुनाह का नुमाइंदा ठहरा, क्योंकि एक के सबब से गुनाह दुनिया में आया और गुनाह सब इंसानों में फैल गया और सब ने गुनाह किया और खुदा के जलाल से महरूम है। लेकिन पिछला आदम रास्तबाजी के एतबार से ईमान लाने वालों के लिए बड़ा भाई यानी एक नया रिश्ता कायम होता है। यानी पहला आदम बनी इंसान के लिए गुनाह में रिप्रेजेंटेटिव है, नुमाइंदा है, और दूसरा आदम रास्तबाजी का रिप्रेजेंटेटिव है। और आगे लिखा है, फिर आगे आयात है, फिर अप्रैंटिस का जो सब नीचे आखिरी वाला
اس میں لکھا ہے پہلا آدمی جو آدم تھا وہ زندہ نفس بنا، پچھلا آدم زندگی بخشنے والی روح بنا. نفس جسم زندگی ہے، یہ بھی ہے، روح ذی جان ہونا. لیکن روحانی پہلے نہ تھا. پہلے کون تھا؟ نفسانی آدم. لیکن روحانی اس کے بعد ہوا. یسوع مسیح پچھلا آدم. اس کے لکھا پہلا آدم یعنی زمین سے تھا، وہ خاکی تھا، اور دوسرا آدم آسمانی ہے. پھر آگے اس کا ایک ڈائیگرام دیا گیا ہے. نمبر 4، بدعت کی تاریخ جنہوں نے مسیح کے کامل انسان ہونے کا انکار کیا. یسوع مسیح کا کامل انسان ہونا مسیحیت کی بنیادی اور اچھا ابھی ہم چونکہ بشریت پر ہے، یاد رکھیں الوہیت پر نہیں ہے. یسوع مسیح کا کامل انسان ہونا، اب یہ ہماری مسیحیت کی ایک بنیادی سچائی ہے. اس پر مسیحیت بیس کرتی ہے. اور جو یسوع مسیح کے کامل بشر ہونے کا منکر ہے وہ بدعتی ہے. دائی کلیسیا سے لے کر آج تک بہت سے لوگ ہیں جو یسوع مسیح کی الوہیت کا اعتراف کرتے ہیں، اس کی بشریت سے انکار کرتے ہیں. اگر وہ بشریت کو دیکھتے ہیں تو یہ ڈوسٹزم، دوکیت کا نظریہ ایک ہے. دائی کلیسیا کے اندر جب کلیسیا کی تشکیل ہو رہی تھی، رسول مختلف علاقوں میں چرچز کو اسٹیبلش کر رہے تھے، تو ایک ایسا بدعتی فرقہ یا بدعتی تعلیم ہمیں نظر آتی ہے. یہ کہتے تھے، یہ دوکیت اس کا مطلب بیان کیا گیا ہے کہ ایسی چیز جو حقیقی تو نہ ہو مگر حقیقی نظر آئے. لہذا اس نظریے کے حامی کہتے ہیں کہ یسوع مادی وجود سے عاری ہو کر ہی الوہیت کا متحمل ہو سکتا ہے. اگر یسوع مسیح کا وجود مادی ہے تو مادہ تو برائی کو بیان کرتا ہے، لہذا الوہیت تو سراسر لطیف ہے جبکہ مادہ تو کثیف ہے. اگر یسوع مسیح کی بشریت حقیقت ہے تو اس کی الوہیت مشکوک ہے. اس لیے یسوع مسیح اپنی بشریت جسمانی مادی زندگی سے عاری ہو کر ہی خدا ہو سکتا ہے. جو اپنی بشریت میں وہ الوہیت کا متحمل نہیں ہو سکتا، اگر وہ الہ ہے تو بشر نہیں ہے. تو یہ لوگ یہ مانتے تھے کہ اس کی ذات ہر قسم کی مادیت کے عنصر سے، ایلیمنٹ سے عاری ہے. اس لیے وہ اس کی الوہیت پر اتنا ایمفیسائز کرتے ہیں کہ اس کی بشریت کو بالکل نظر انداز کر دیتے ہیں. اور وہ کہتے ہیں کہ انسان کی فطرت، جو انسان ہے اس کی فطرت، اس کی انسانی، یسوع مسیح کی انسانی فطرت اور جسمانی بدن یہ حقیقت پر مبنی نہیں ہے. یہ لوگ بدعتی فرقہ یہ مانتا ہے، بلکہ یسوع مسیح کا جسمانی وجود ایک مجازی تصور ہے. اور یہ کس طرح سے ہے کہ جب عورت کے لیے شوہر خدا ہے تو شوہر خدا نہیں ہے بلکہ وہ مجازی خدا ہے. مجازن یعنی حقیقتاً نہیں. ایک کی جگہ پر ایک کی مانند کو دوسرے سے مشابہ ٹھہرا دینا مجازی معنوں میں تو یسوع مسیح کی جو ظاہری اس کا جو ظہور ہے وہ ہو سکتا ہے، کیونکہ خدا ہر قسم کی حدود و قیود سے عاری ہو کر کسی بھی وقت، کسی بھی حالت میں، کسی بھی جگہ پر اپنے آپ کو ظاہر کر سکتا ہے. لیکن اس کا مطلب یہ نہیں ہے کہ جو خدا اپنا ظہور دیتا ہے وہ اپنے وجود کو کسی مادی وجود کے اندر محدود کر دے. تو یہ لوگ کہتے ہیں کہ اس کا نظر آنا مجازی معنوں میں تھا، حقیقی معنوں میں نہیں تھا، اس لیے وہ بشر نہیں ہو سکتا. تو یہ عقیدہ در حقیقت اس کی بشریت کے اگینسٹ ہے، اس کی بشریت کو ریفیوٹ کرتا ہے. اچھا، یہ عقیدہ عدم بشریت در حقیقت گنوسٹسزم، فناستیت سے
متاثر ہوا، جو خاص طور پر یونانیوں میں بہت مشہور تھا۔ ناستیت کے حامی اس بات کے قائل ہے کہ انسانی فطرت اور جسمانی بدن باطنی کمزوریوں سے بھرا پڑا ہے۔ اس مفروضے کے باعث وہ کہتے ہیں کہ مسیح کا خدا ہو کر انسانی بدن میں ظہور محال ہے، کیونکہ ایسے ظہور سے مسیح کے جلال کی تحقیر یا توہین کا احتمال ہے۔ وہ کہتے ہیں کہ اگر بدن میں یسوع مسیح خدا ہے تو پھر جسم میں خدا کے جلال کی توہین ہوگی، کیونکہ جلال سراسر پاک ہے۔ تو یہ کیا، اسی لیے تو جو آج کے یہوہ وٹنس کے لوگ ہیں وہ یسوع مسیح کو خدا کیوں نہیں مانتے؟ وہ کہتے ہیں چونکہ وہ جسم میں ہے، اور جسم انسانی فطرت اور بدن مادیت یا مادہ ہر قسم کی جسمانی یا مادی کمزوریوں سے بھرا ہوا ہے، اس لیے یسوع مسیح انسان اور نبی تو ہو سکتا ہے لیکن وہ خدا نہیں ہو سکتا۔ ہاں، وہ انسانوں میں سے اعلیٰ درجے کا انسان ہو سکتا ہے لیکن وہ خدا نہیں ہو سکتا، کیونکہ وہ بدن میں ہے۔ اور وہ مولود پروٹوٹوکوس کو لیتے ہیں اس طرح سے پیدا ہونے کے معنی میں، اس کا وہ سب وہ مولود مقدس ہے۔ تو یہ جو یہوہ وٹنس ہے، تو اس لیے یہاں پر یہ مانتے ہیں کہ بدن مادہ ہر قسم کی کمزوری سے، اور اس میں احتمال ہے کہ مادہ کسی بھی طرح سے بگڑ سکتا ہے، کمزور ہے، حالتیں اس کی بدل جاتی ہیں، مادے کی حالتیں بدل جاتی ہیں۔ مادہ کبھی کسی چیز حالت میں ہوتا ہے، کبھی کسی حالت میں ہوتا ہے۔ ان کے نزدیک مسیح کبھی بھی انسان نہیں بنا۔ یہ جو ڈورسٹزم کی بات کر رہے ہیں، جو دوکیت کے ماننے والے ہیں، کیا کہتے ہیں کہ مسیح کبھی بھی انسان نہیں بنا، وہ مکمل طور پر 100% خدا اور الہی ذات کا حامل ہے۔ اچھا، وہ یسوع مسیح کو خدا اور پورے کا پورا 100% خدا مان رہے ہیں، لیکن اس کی بشریت کے منکر ہیں۔ ان کے دلائل کسی سے بھی زیادہ مسیح کو فوقیت دینے والے ہیں۔ یہی سبب ہے، اگر کسی نے مسیح کی الوہیت کے بارے میں پڑھنا ہے نا، تو پھر یہ جو بدعت ہے اس کو پڑھیں، ہمیں وہ بھی کنسپٹ ملیں گے جو شاید عام، اگر کوئی یسوع کو خدا بیان کرنا چاہے تو شاید عام بندہ اتنے جو ہے وہ احتمال کے ساتھ نہ بیان کر سکے جتنا انہوں نے بیان کیا ہوگا کہ یسوع خدا ہے۔ اتنا زور دیا اس کی الوہیت پر کہ اس کی بشریت کو ہی سرے سے خارج کر دیا، اور اتنا زور دیا مسیح کی فوقیت اتنی مطلب ہمیں سپریمیسی ملتی ہے کہ بہت سارے لوگ دھوکا کھا جاتے ہیں، لیکن یہ ابلیس کی طرف سے بچھایا گیا ایک جال ہے، کیونکہ مسیح کے بغیر بدن کے وجود سے اس کی مصلوبیت کی تردید ہوتی ہے۔ اگر بدن ہی نہیں ہے تو کفارہ ہی نہیں ہے، اگر کفارہ ہی نہیں ہے تو نجات ہی نہیں ہے، نجات ہی نہیں ہے تو جلال ہی نہیں ہے، جلال ہی نہیں ہے تو میں اور ہم سب جو ہے وہ نا امید ہے، کیونکہ ہمارے پاس کوئی امید پھر باقی نہیں ہے، کیونکہ مسیح کے تو اس طرح سے اس کی موت بھی ایک شراب، ایک دھوکہ ہوگی۔ یا یہ ممکن ہے کہ اس کا بدنی وجود بھی نہ ہو اور وہ صلیب پر بھی جان دے، وہ خون بھی بہائے، اس کا بدنی وجود بھی نہ ہو اور وہ مر بھی جائے۔ اگر مسیح کی صلیب بھی افسانہ ہے تو تبدیلی کا تصور بھی نہیں ہوگا، اور پھر تو ہمارے گناہ بھی برقرار رہیں گے، پھر تو مخلصی کا سرے سے کوئی کنسیپٹ ہی نہیں ہوگا۔ پھر نجات کہا گی، خلاصی چھٹکارا کہا تھا، پھر ہر ایک کی نجات جس میں آدم اور بنی آدم شامل ہے، پوری تاریخ میں نجات مبہم ٹھہرتی ہے۔ اچھا، اور پھر یہ بھی ہے کہ خدا کاذب ٹھہرتا ہے، توبہ نعوذ باللہ، کیونکہ اس نے بار بار ہماری مخلصی اور گناہوں سے نجات کے وعدے ہم سے کیے، اس لیے کہ خیمہ اجتماع اور قربانیوں کا نظام خدا نے دیا، اور یہ گناستیت کے تمام دعوے جھوٹے اور بدعات میں سے بڑی بدعت ہے۔ یوحنا رسول نے ایسی ہی بدعت کے خلاف اپنی انجیل کو بھی لکھا، اور
जो बुबलाकुल मुकद्दसीन थे उनके लिए लिखा। इब्तिदा में कलाम था, कलाम खुदा के साथ था, कलाम ही खुदा था और कलाम ही मुजस्सम हुआ और फजल और सच्चाई से मामूर होकर हमारे दरमियान रहा। हमने उसका ऐसा जलाल देखा जैसा बाप के लौटे का। दूसरे लफ्जों में यूहन्ना मुकद्दसीन को रूकियत के शर से खबरदार कर रहा है। अपोलो के यानी अपोलोनेरियस शख्स के मानने वाले इस तालीम के, ये लोदिकिया जो लूकवम चर्च था, लूकवम नीमगन चर्च, लोदिकिया की कलीसिया नसर द नगरम है, और इसका एक बिशप था, वो मसीह के बदन को कबूल करते हुए, वो मसीह को बदन में कबूल करते हुए उसकी इंसानी फितरत का मुनकर था। उसने अपनी हरदर्मी पर मबनी कलाम मुजस्सम हुआ के बारे में यूं कहा कि उसकी रूहानी हालत ही उसको जाहिर करती है कि वो लोगोस है। मसीह के बदन में इंसानी रूह की मौजूदगी का वो कायल ना था। ये जो रूह की बात हम कर रहे हैं ना कि इसमें इंसान की रूह थी कि नहीं थी, तो इस शख्स ने कहा कि इंसान के अंदर इंसान की रूह है और इंसान की रूह का जो मैलान है, जो उसकी रग़बत है, वो गुनाह की तरफ है। लेकिन यीशु मसीह के अंदर इलूही यानी इलाहों की जो रूह, जैसे कहते हैं इसमें तो इलाहों की रूह दानियल के बारे में कहा, तो उसमें सरासर इंसान की रूह थी ही नहीं। वो यीशु मसीह के इंसानी बदन में इंसानी रूह का कायल नहीं था, बल्कि कहता था कि इसमें सरासर पाक रूह है। इसलिए जब हम किसी को इंसान कहकर पुकारते हैं तो इससे मुराद उसका सिर्फ जिस्म नहीं, बल्कि हमारे सामने इंसान के अंदर, इंसान के जिस्म के अंदर इंसान की रूह की मौजूदगी, दोनों मिलकर एक इंसान मुकम्मल होता है। लेकिन यह शख्स कहता था कि ऐसा नहीं है। खुदा की शबीह से मुराद इंसानी बदन हरगिज़ नहीं है, खुदा रूह है और आदमी का खुदा की मानिद होना उसकी रूह में है। जिस्म रूह के बगैर मुर्दा है, इसी तरह से ये एक से है, दो से नहीं। रूह के बगैर बदन इंसान कहलवा ही नहीं, इंसान बदन में इंसान कहलवा ही नहीं सकता। चुनाचे मसीह बदन में रूह के साथ आया और उसकी रूह में अलूहियत की मामूरी भी नजर आती है। एक वजूद में दो फितरतें हैं, चारों नजीर में नजर आती है। इसीलिए तो यीशु मसीह अपनी रूह को खुदा के सपुर्द कर सका, क्योंकि उसमें इंसानी रूह थी। इसीलिए तो यीशु मसीह ने कहा कोई मुझसे मेरी जान लेता नहीं है, मैं आप ही इसे देता हूं। मुझे देने का भी इख्तियार है, उसे फिर ले लेने का भी इख्तियार है। तो यीशु मसीह ने अपनी रूह को बाप के हाथ में दिया और ये कहकर उसने दम दे दिया, बिल्कुल जैसे स्टीफनस ने अपनी रूह को खुदावन के सुपुर्द किया। यीशु मसीह की मौत के वक्त उसकी रूह बदन में से जुदा हुई, जैसे इंसानों की रूह जुदा होती है। इसलिए तो वो रूहों के आलम में गया। रसूल ने कहा कि ऊपर चढ़ने से क्या पाया जाता है कि वो नीचे के इलाके में गया, तो वो रूहों के आलम में गया, उसने जान दी और फिर आगे। अपोलोनेरियस जो थे वो उसका जो कीदा था वो बिदती था। चुनाचे जो मजबूत मसीह कीदा है वो ये है कि यीशु मसीह कामिल खुदा है और कामिल इंसान है। कामिल इंसान होने के नाते इंसान भी है और कामिल भी है, इंसान भी है और इंसानों से जुदा भी है। और इसके साथ साथ इंसानी बदन के अंदर इंसानी रूह के होने के सबब से यीशु मसीह में इंसानी रूह भी थी, इसलिए वो कामिल इंसान है। बात की समझ आ रही है? तो इसको हम यहीं पर टॉपिक को ख़त्म करते हैं और अगले जब कौन सी डेट है जी, ज़रा थोड़ा सा मुझे गाइड कर सकते हैं यहाँ से देखकर। 2 तारीख है कि 5 तारीख है? नवंबर है, 2 है या 5 है? 5 नवंबर दिन कौन सा है? ट्यूसडे। अब हमारी क्लास होगी अक्टूबर में, क्लास इसकी नहीं है। सो अब हमारे पास क्लास होगी 5 नवंबर को बरोज मंगल, और मेरा ख्याल है ये पहले 2 सेशन होंगे हमारे मेरे, और उसमें आप ये किताब लेकर आएंगे, निशान लगा लें, और हम अब अगले सेशन में यीशु मसीह की अलूहियत पर गौर करेंगे। अभी सिर्फ हमने यीशु मसीह की बशरियत पर गौर किया है कि वो बशर है, और जो भी चीजें देखी वो बताती हैं कि ये चीजें यीशु मसीह में थी। वो बशर है, अब वो कामिल है। हमने वो चीजें देखी जो हम में नहीं है, उसमें है, इसलिए वो इंसानों में रहकर भी इंसानों से जुदा था। तो अब हम देखेंगे कि वो कामिल खुदा भी है। तो खुदावन मुझे और आपको बरकत दे। बहुत शुक्रिया।